जिनेवा में प्रोटेस्ट करे रहिया आहियूं ब्रोकिन शेयर जे साम्हूं। ऐं अॼु असां प्रोटेस्ट कयो आहे सिंध में जेकी गैर कानूनी केनाल्स ठही रहिया आहिनि, असां उन्हनि जी मज़म्मत कयूं था ऐं असां चाहियूं था त उहे केनाल्स सिंध जे लाइ सही न आहिनि। असांजे सिंध में सिंधियुनि माण्हुनि जो हक़ आहे उन जे पाणी ते, ऐं असां कंहिं सूरत में बि ही केनाल असांखे मंज़ूर न आहिनि। ऐं सिंध में जेकी बि मिसिंग पर्सन्स आहिनि असां चाहियूं था उन्हनि खे रिलीज़ कयो वञे। स्पेशली प्रिया कुमारी खे हाणे 5 साल थिया आहिनि ऐं हू ग़ाइबु आहे, उनखे रिलीज़ कयो वञे। ऐं जेतिरा बि सिंध में जेनोसाइड बंदि कई वञे ऐं सिंध जो पाणी खसणु बंदि कयो वञे। असां चाहियूं था त सिंध जो पाणी कंहिं बि सूरत में असां कंहिं पंजाब खे या कंहिं सूबे खे ॾियण लाइ तयारु न आहियूं। असां सिंध जो हिकिड़ो फुड़ो बि कंहिं सूबे खे ॾियण लाइ तयारु न आहियूं। महिरबानी तव्हांजी।